हाँ। 5, 10, 15, 20, एक ठिक अउ नी भर जातिस तो 25 के आंकड़ा पार कर जातिस। काका? हैं? ए काका! ते कोन हस बे? अउ ये काका काका कहिके मोर घर में घुसत हस? अउ ये बता बे, मैं तोर कते काकी के डौका हूँ बे, जेमा काका कहत हस? काका, ते मोला नी चिन्हस। मैं हों गा, मैं। मैं हों गा, मैं। साले ते कहूँ के मुख्यमंत्री हस बे? जो तेला देखते चिन्ह डारहूँ। हे भगवान, फेर भुलाय के बीमारी आगे तइसे लागत हे। मैं टेटकू हों गा, टेटकू। अरे तोर टेटकू के, साले मैं कोनो टेटका मेचका ल नहीं जानों, समझे? भदौल असन टकरावत हस साले। मैं तेजराम हों गा, तेजराम। ए भगवान, तोर तेजराम के साले। ते मोला काबर मारथस डोकरा? बिना मारे बात नहीं कर सकत। अउ ध्यान से सुन, हाँ। मैं शहर गे रहेंव कमाय बर, ओ रामलाल के टूरा, अउ तिही कहे रहेस, जइसे आबे ते नयनतारा के हाथ ला तोर हाथ में दूहूँ कहिके। हैं? समझे तब? अरे टेटकू। पाँव परत हों। खुशी रह, खुशी रह। ते कब आए बेटा? जब ले आए हों तब भजाय बर तो ठोकत हस, अउ का हे? अरे, पहिली अइसे नहीं कहे रहते बेटा। फेर ते ये का चितकबरी जला कुंदरा कपड़ा ल पहिने हस रे। अब बता, अइसे में तोला कोन चिन्ही बेटा? ये शहर के स्टाइल हे गा, स्टाइल। देख, एकदम सलमान खान अइसे दिखत हे। सलमान खान? ये कोन हे जी? तोर दाई के दूल्हा हे। अच्छा, अच्छा। आई? मोर दाई कोन हे बे? अरे, उही तरिया पार वाला परेतिन दाई, अउ कोन हे? हाँ, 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 ठीक। अउ सुन। हाँ। अउ आजकल मैं का सुनत हूँ? का? ये भोला कोन हे? आजकल नयनतारा के साथ ओकर लव स्टोरी बहुत ज्यादा चलत हे। अब का बताओं बेटा, साले मोर ट्रिक पाछू पड़ गे हे एकदम। आय? बड़ जतन करेंव बेटा, ओकर ले पाछू छोड़ाय बर। फेर साले अइसे चपके हे, जइसे गुड़ में माछी। सुन काका। हाँ, बोल बेटा। अब ते चिंता झन कर। हाँ। काबर कि अब मैं आ गे हूँ। हाँ। माँ कसम देखबे कइसे चाल चलहूँ ते। हाँ। ओकर मया के बुखार ला नहीं छोड़वाएंव, त मोरो नाव टेटकू नहीं हे। आहा, बात बन गे बेटा, बात बन गे। हाँ। तब फेर तोर शादी पक्का? अइसे? बिल्कुल। पाँव परत हूँ। खुशी रह। ठीक हे। अउ निकल। हाँ, मारथस काबर त गा? अरे मोर फल ला गिनना हे बे। जल्दी भर। अउ दुकालू देख, वो चांटी ह धान ला लेगत हे। बने सकेल। अउ बुड़ती से पहिली एला मंडी भेजना हे, समझे? हाँ, तहू मन बहुत कामचोर हो गे हो। काका, ए काका। आय, कोन हस बे? मैं टेटकू। हाँ? कोन टेटकू बे? रामलाल के टूरा गा। अच्छा, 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 रामलाल। फेर ये रामलाल कोन हे बेटा? कइसे भुलक्कड़ से पाला पड़ गे हे यार। पता नहीं कइसे अतेक मस्त कैलेंडर ला छाप डरे गा। का कहे बे? कुछ नहीं, कुछ नहीं। मैं तेजराम। मैं शहर जात रहेंव ना कमाय बर। त ते कहे रहेस, हाँ। उहाँ ले आबे, हाँ। त अपन टूरी के हाथ ला तोर हाथ में दूहूँ कहे। का करे बे? ओ, मच्छर हे तेला मारत रहेंव गा। त अइसने नहीं समझाय रहिते बे? बोल, का बात हे? वो भोला नहीं हे? तेला फंसाय बर मस्त प्लानिंग बनाएंव मैं। हाँ, कइसे बेटा? एती आ। हाँ। नयनतारा, बने दिमाग लगाएस वो। अकेल्ला मिले के। हाँ। सुन्ना कुरिया। अउ हमन दू झन। नयनतारा, आज ते मोला रोकबे झन। तोर जवानी के नशा म मोला मदमस्त हो जान दे वो। नयनतारा, तोर मया के रस ला मोला ससान भर पियन दे नयनतारा। तै मोर म समा जा, मैं तोर म समा। हाय रे मोर टिंग पुचुक चिरई, मोर पाके बुंदेला, नयनतारा। हाँ? नयनतारा? तोर मुड़ी के चुंदी ल का होइस ओ? कइसे चिक्कन चिक्कन लगत हे कलिंदर चानी? कलिंदर चानी ल देखबे? हैं? मार, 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 अरे तोला का होगे गा? अबे साले हो। एला काबर मारे बे? साले ये तो मोर होवइया ससुर हे रे। अबे लाइट ला कोन बंद करिस? कोन बंद करिस बे? अंडरस्टैंडिंग में मिसिंग हो गे रिहिस भैया। अबे साले तोर अंडरस्टैंडिंग में मिसिंग, इही मारो साले ला। भगवान, भगवान, अरे इसने टूरी के चक्कर में टूरा मन मार खाथे भगवान। ये कइसे केस हे जेमा टूरी के बापेच ला पीटत हे साले मन। अरे जे आथे उही बजाथे रे। का होगे रे? बइहा गेस का? बइहा मैं नहीं, बइहा ते गे हस। मोला त लगथे ते मया प्रीत के चासनी मा तउरत हस, तउरत हस। ए, अंते तंते झन गोठिया कर। तैं तउरत होबे मया प्रीत के चासनी म तोर हीरोइन संग। नयनतारा। हाँ, तोर नयनतारा। मोला परेशान झन करे कर। नित का करबे? नित का करबे? ले मारबे? ले मार, मार, मार ना। चल रे, दुरिहा हट। मैं जानत हंव, वो लोरी ना हमर दे समान लौटात होते, फेर तोर से ना वो कुछु न कुछु लेके जरूर चल दे हे। का लेके चल देबे? ओ, तोर दिल। बकबका झन, सुत चुपचाप। नींद तो तोला आवे नहीं भाई, काबर रात ह सपनेच में कटही। चल वो नयनतारा, सुतबो आय। का होगे? काबर तंग करत हे मोर बाप? या तो मोर बिहाव ला करवा दे, नहीं ते अपन बिहाव कर ले मोर दादा। सोवन दे ना यार, तमाशा करथे साले ला। लुतखुर हो गया। चुप है, सुत।